जोहार। आज मोके एक ठो मौका मिले हमार झारखंड कर राइटर मन से मोके बात करे के, लेकिन गुठियाए के, लेकिन जेमन अंडमान बुक मेला में आए रहे। तो चला, हमें उमन से भेंट करो। तो आज मोर संगे है झारखंड कर जाने माने लेखक मन मोर संगे है। मोर संगे 3-4 दिन बोल रहे, तो उमन का परिचय में उमन कर मुँह से खुद सुने सुनो और जानो कि मन किसे अंडमान लगला और यहाँ आके मन का का देखले और का मन कर मैसेज आए कि। तो मन थिन में कैमरा लेके जात हो। आप अपना नाम, परिचय दीजिए। मेरा नाम विनोद कुमार है। रांची से आए हैं, झारखंड से और आए हैं अंडमान के बारे में जानने समझने। और रांची से जो लोग यहाँ आए, यानी झारखंड से जो ट्राइबल आदिवासी समाज के लोग यहाँ आए हैं, वो किस स्थिति में हैं और अपने दिन अपने जो जिसको कहते हैं क्या, अपने लोगों को वहाँ को कौन मेन लैंड जिसको कहते हैं, उससे अभी उनका जुड़ाव कितना बना हुआ है या नहीं है या क्या स्थिति है, उसी के बारे में जानने और समझने के लिए आए थे। और अंडमान के बारे में ऐसे बहुत तरह के शुरू से माना जाता है कि ये एक ये आम जो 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 मुख्य मुख्य धारा का जो जो भारत है, उससे अलग है, एक द्वीप है समुद्र से घिरा हुआ। तो यहाँ कैसे जीवन यापन लोग करते हैं और कैसे चल रहा है, यही सब जानने समझने के लिए आए थे। तो कैसा लगा अंडमान? अंडमान देखने में तो बहुत अच्छा लगा और ऐसे उसमें यही हुआ कि जिस तरह से होता है कि एक यात्री पर्यटक के रूप में आते हैं और देख के चले जाते हैं, वैसा तो हम लोगों का शायद उद्देश्य नहीं था। हम लोग तो दिमाग बना के आए थे कि यहाँ लोगों से मिलना है, यहाँ यहाँ के बारे में और डेप्थ में जाके देखना है। तो जो और चीज़ें हैं, सेल्युलर जेल और जो वो जहाँ जहाँ अंग्रेजों ने लंगर डाला था, जहाँ पहला मुख्यालय बनाया था, वो सब देखे और उसको देख के जो खास करके जो वो अंग्रेजों का जो पहला हेडक्वार्टर बना, वो कौन सा? हाँ। रॉस आइलैंड। आइलैंड जो था, उसको देखे। उसको देख के एक अनुभूति ये हुई कि देखिए, कितना शक्तिशाली साम्राज्य और ये वो किस तरह प्रकृति के एक थपेड़े से या समय के साथ किस तरह से खंडहर में बदल जाता है। इतना वहाँ मुख्यालय था उनका, दफ्तर था, कमिश्नर रहता था, उसका क्लब था, उसका अपना बैरक था और बहुत कुछ था वहाँ, सब कुछ और एक झटके में टूट गया, खत्म हो गया। तो खत्म हो गया तो और वहाँ जापानियों का जो वो जो था, बंकर था, उसको भी देखे हम लोग जाके, उस घुस के देखे कैसा था। और वो लेकिन कुल मिलाकर अनुभूति यही हुई और पहला स्ट्राइक तो यही किया कि ये अंग्रेज लोग बड़ा शोषण किया है हम लोगों का, भारतीयों का और भारत को 200 वर्ष तक गुलाम बना कर रखा है और किस तरह से यहाँ से हटा। लेकिन हाँ, एक वो था और दूसरा जो सुभाष चंद्र बोस के बारे में जो था, चाहे उसको जिस रूप में दिखाया जाता है कि वो 1943 में आके झंडा फहराए, उससे हम लोगों का बहुत रागात्मक संबंध नहीं, क्योंकि वो लगा एक छोटा सा फेस था और वो भी कुछ खास नहीं था जिसको ज्यादा ग्लोरीफाई किया जाता है। और ये जो सावरकर वाला है, सावरकर के बारे में जितना डिबेट पूरे भारत में चल रहा है और हम लोग जान रहे हैं, समझ रहे हैं उनके बारे में, उसको जिस तरह से ग्लोरीफाई करके यहाँ पूरे अंडमान को में प्रवेश द्वार जो है पोर्ट ब्लेयर है, इसको ही जो बदल दिया गया नाम और फिर यहाँ पर जो उनकी आदमकद मूर्तियां लगाई जा रही हैं, इस सब इतिहास को तोड़ मरोड़ कर पेश करने की कोशिश है। तो ये एक है। वो भी रहा ग्रामीण क्षेत्र। ग्रामीण क्षेत्र रांची से मौका ये रहा कि हम लोग रांची से आए, जब झारखंड से आए जो घनी आबादी आदिवासियों की बस्ती की है, वहाँ ही गए और देखे और जाने और उससे प्रभावित हुए। हम तो शुरू से रहे हैं यहाँ ये और मानते रहे हैं कि आदिवासी समाज को रिप्रेजेंट करता है झारखंड, और वहाँ से गए लोग मेहनत कर रहे हैं। यहाँ आके भी जैसे विभिन्न समुदाय के लोग आए, तमिल आए, तेलुगु आए और तरह तरह के उत्तर प्रदेश से भी लोग आए, बिहार से भी लोग आए, लेकिन जो आदिवासियत की जो मूल भावना थी, जो कैरेक्टर था वो, और यहाँ आके बहुत कुछ बदल गया, जैसे लगता है कि बदल गया, वो लोग चेंज हो रहे हैं और वो लोग शायद, लेकिन जो माने उनके जो साइंटिफिक भाषा जिसको जीन्स कहा जाता है, लेकिन हम लोग मानते हैं जो आदिवासियत है उससे वो विचलन नहीं हुआ है, बल्कि माने कितना स्वावलंबी, एक जिस घर में भी गए वो अपनी जरूरत का सारा चीज आज, और सारे समुदाय के लोग तरह तरह का काम करते हैं, करने लगे हैं धीरे धीरे यहाँ आके, चाहे तमिल जैसे तेलुगु लोग हैं तो जहाँ देख रहे हैं दुकान चला रहे हैं, उस तरह का चाय बेच रहे हैं, चाहे और तरह का बिजनेस में है, इसी तरह का और भी जो दूसरे समुदाय के लोग हैं वो लोग अपने अपने तरीके का काम कर रहे हैं। लेकिन जो एक एकदम जो बेसिक काम होता है जीवन को चलाने वाला, यानी एक अपना अपने लिए अपना जो घर बनाना, अपना अपने लिए भोजन पैदा करना और उसमें खुशहाली से जीना अपना, वो सब दिखा और इसमें तो सब जगह दिखा है, हर जगह। हाँ, उसमें जो धीरे धीरे अब जो ट्रेंड आ रहा है, जैसे ये सवाल उठता है कि पैसा, जो सबसे बड़ी आबादी है बंगालियों के बाद माना जाता है कि झारखंडियों का ही है यहाँ, उसके बावजूद राजनीतिक रूप से समुच्च के रूप में प्रकट क्यों नहीं हो पा रहा है, तो फिर लगता है कि ये भी कोई बहुत बड़ा सवाल नहीं है। वो सवाल है जो जीवन के बारे में दृष्टि और जीवन के बारे में जो उनका जो जो जिस जिसको हम लोग बड़े इससे कहते हैं कि धरती को बचाने के लिए वही जीवन दृष्टि चाहिए, प्रकृति से उतना ही लेना जितने से काम चल जाए और उसके उसके बदले उसको और इनरिच करना, तो वो सब हो रहा है। और वो काम आदिवासी झारखंड के से आए आदिवासी ही कर रहे हैं, और लोग इसको एक तरह से यहाँ के मूल चरित्र को बदल रहे हैं और उसको और खराब कर रहे हैं। ये एक तरह से जैसे ये जो यहाँ जो जो कहा जाता है ना कि ये क्या सभी सभी समुदायों का जिसको क्या कर रहे हैं जी, मिनी इंडिया। हाँ, मिनी इंडिया है, तो मिनी इंडिया नहीं, सचमुच ही भारत, वो भारतीकरण जिस तरह का होता है, हर शहर होता है, जैसा दुनिया बदलती जा रही है, एक रंग में रंगती जा रही है, वैसा ही वोट प्लेयर भी, इसका जो वैशिष्ट है वो धीरे धीरे खत्म होगा। यहाँ के आखिरी बात यही है कि यहाँ के जो आदिवासी हैं या उनका रिश्ता यहाँ के मूल आदिवासियों के साथ कैसा रहेगा, कैसा बनेगा, बनना चाहिए, इस पर बहुत कुछ निर्भर करता है। और उसमें कम से कम उनमें टकराव की स्थिति ना बने, ये बाहर से आए आदिवासियों को भी ठीक से समझना होगा। वो उनको ये कहना कि लोकल हैं तो उनके साथ उनका जो रिश्ता बने वो आदिवासियत वाला रिश्ता, और वो उस समाज को चाहे उस उन लोगों के प्रति मान के चले कि ये हमारे, ये हम ही लोग हैं, हमारे ही पूर्वज हैं, ये जो वो है। और शायद वो जो आदिवासियत का जो जीवन मूल्य है उसके ज्यादा करीब और मजबूती से अभी भी लड़ रहे हैं। यही है साथी, और कुछ। बहुत बहुत धन्यवाद अपना ये सुझाव देने के लिए। आपका नाम बता दीजिए और कैसा लगा। मेरा नाम शेषागिरी है और हम आए हैं रांची से। यही था कि हमको देखना है अंडमान कैसा है। अंडमान तो प्राकृतिक रूप से बहुत संपन्न है और इसको देख के बहुत खुशी भी हुई। और यहाँ बसने वाले लोग भी बहुत अच्छे हैं। वो यहाँ के मूलवासी तो जंगलों में ही हैं लेकिन जो आके बसे हैं वो सभी बहुत अच्छे हैं। सबों से मिलना हुआ, बहुत अच्छा लगा। और हम लिख सकें इसके बारे में तो जरूर लिखेंगे, फिर भेजेंगे आपको। हाँ, बस। बहुत बहुत धन्यवाद। हाँ। जोहार अंडमान बटले सबके मोर जोहार। और ये मोर दूसरा बेरा है मैं अंडमान आ हो और बहुत खुशी लगत है। इले खुशी लगत है कि बीते बार तो आए रहो अपन किताब मन के लेके, एहो बार वहे किताब के लेके आलो और आईटीएफ ग्राउंड में आलो। लेकिन बीते बार मुके घर के कोनो काम रहे से ले जल्दी घुरे खोलक और भेंट घाट करे नहीं पारलो। लेकिन अबरी मुके बहुत उम्मीद रहे कि मेला में हमरे के पहुंचे कर सूचना होवी तो सो बाबा हमर जितना रांची वाला मन है, मतलब झारखंडिया मन है, छत्तीसगढ़िया मन है, सो बाबा। लेकिन कई कारण हलक नहीं पहुंचे पारला शायद, लेकिन हमरे आली और हमरे सोचली कि अब हमरे हैं जाब। और मेला 10 दिन कर रहे सिरालक, उकर बाद हमरे 12 टांग बटे सोझाली और हुआ कई ठो गाँव के आदमी मन से भेंट घाट कर ली, बहुत अच्छा लगलक। सुनत रही हमरे हमरे के रायो आबा से, नाना नानी मन से कि हमरे के जेत गोतिया मन सब जा है हुने टापू राइज में और हुआ रहन, आधा मन घुरल आधा मन यहाँ बैस गेल। और जब भेंट घाट कर ली तो राम मुंडा खड़िया सब मतलब माझी मन भी और दूसर दूसर मन भी यहाँ बैस है। मैं तो लेखक है को वंदना टेटे मोर नाम है के, सिमडेगा मोर असल घर है के, लेकिन रांची में रहन। और प्यारा क्रिकेटा फाउंडेशन हमरे के संस्था है, उस संस्था से हमरे हमरे के जो भाषा है, हमरे के जो संस्कृति है और हमरे के जो इतिहास है वो मन के ऊपर काम करत थी। किताब मन लिखिल हमरे छापिल और हमरे के जे अपन आदमी मन है वो मन थिन पहुंचाए के कोशिश करे। हमरे के नवा छवा मन है जे मन अपन भाषा नहीं जानन, अपने के समाज के जे इतिहास है ओकर बारे नहीं जानन, तो वो मन थिन हमरे अपन किताब के द्वारा हमरे के समाज के जे बात है वो मन के पहुंचाए के कोशिश करे। और वहे लगिन में हिया भी आलो कि सुन रही टापू राइज के बारे में और बहुत सन गीत भी सुनत रही। और से जब भेंट कर ली और तो हमरे पूछ ली कि कैसन तोहरे रहल हिया, जेखन जेमन पुरखा के पैंत में चल गेलै से मन कोनो कोनो बताए के जा है, वो कहानी हमरे के बतावा और वो गीत तुमन गाले होई, वो गीत तोहरे गावल की नहीं, वो भाषा जे मन कहत रहे गोठियात रहे वो अंडमान में बैठ है कि नहीं बैठ है। तो अब तो हमरे के अंडमान वाला मन मेन लैंड कहन, हमरे भी कहिल टापू राइज वाला लेकिन हमरे के बीच में एक संबंध है और उस संबंध के हमरे बनाए के रखे खोजे। और जे भी हमरे से मदद हुई खास करके भाषा संस्कृति के बचाए के लगी तो हमरे मदद करे खोजे। लेकिन मदद तो हमरे तबे करे परब जखन अंडमान वाला मन हमरे के कहबै कि हाँ तोहरे आवा हमरे संगे उठा बैठा, तबे हमरे करे परब। ई मेला में भी हमरे आए रही तो हिया जे सांस्कृतिक प्रोग्राम होलक वो सांस्कृतिक प्रोग्राम में हिया कर जे हमरे के मुलुक वाला मन है से मन के कोनो प्रोग्राम नहीं होलक। तो थोड़े कन हमरे के दुख लगलक कि सब दूसर दूसर मन आए के हिया अपन अपन प्रोग्राम देवत है, मिनी इंडिया कह के बतात है हमरे के, लेकिन हमरे के आदमी मन कहाँ है। हमरे के छुआ मन बहुत सन मतलब काम करवैया मन हिया पोर्ट ब्लेयर में है और काम करत हैं, अपन छुआ मन के पढ़ात हैं, तो उ मन के भागीदारी ऐसा प्रोग्राम में जिके कि हमरे बौद्धिक प्रोग्राम कहिल, लिखा पढ़ी वाला प्रोग्राम कहिल, उकर में नहीं आवेन तो थोड़े सन तकलीफ होलक। सेले मौके लगेल कि जे भी अंडमान में आए दूर दराज में, कितनो दूर दराज में आए, हिया के जे संगठन है अपन अपन समाज कर, चाहे मुंडा समाज कर, उरांव समाज कर, खड़िया समाज कर, उमन के एक साथ संगठन बनाए के चाहिए, मजबूती देवे के चाहिए उके। कहे कि हमरे सुई नहीं हिया कि एसटी कर दर्जा नखे और एखन तकले कर लगिन संघर्ष करत हैं सब हिया कर। लेकिन तो अगर समाज में ताकत नहीं रही, जे संगठन बनी उके ताकत हमरे नहीं पहुंचाब नहीं देवब तो हमरे कर कोई मतलब मदद नहीं करे पारबा, चाहे एडमिनिस्ट्रेशन हो चाहे कोई भी। तो और हिया के जे बाकी दूसर मन जे मूल है, जैसे निकोबारी मन और सोमपेन मन और दूसर दूसर मन जे है, वो मन से भी हमरे के एक दूसरे के मदद करे के चाहिए, मुके ऐसा लगे। खैर वो तो हिया कर बात है, लेकिन मोर इतने कहे कहे कि अपन भाषा के बचावा, कहे कि भाषा से है हमरे चिन्हिल एक दूसरे के कि ई मुंडा है, ई उरांव है, ई खड़िया है। और हमरे के पुरखा मन हमरे के बताए के जा है कि ई जे हमरे के भाषा है, इकर में है हमरे के इतिहास है कि हमरे कहाँ के आदमी है कि और का लिखे हमरे रहिल, का लिखे हमरे के इतिहास है। जंगल से, जमीन से, नदी ढोढ़ा से हमरे के संबंध कैसन है, ई देश दुनिया से हमरे के संबंध है कैसन है, ई सब हमरे के बताए के जा है। तो सेले में तोहरे से आग्रह करमो, निवेदन करमो, निहोरा करमो कि सबके अपन अपन भाषा के बचाए के लगिन, संगठन के मजबूती देवे के लगिन आवे के चाहिए, जमा होए के चाहिए और अपन भाषा के अपन छुआ मन के बताए के चाहिए कि भले समुंदर पार करके मुलुक नी जा है, नी जाए के पारत है, लेकिन हमरे के जड़ तो हुआ है, से जड़ के नी भूलाए के चाहिए। ये मोर नी हो रहा है। जोहार। जोहार। सबके जे जोहार अंडमान कर देखोइया मन है, सबके हमर बटले जोहार। मोर नाम है अश्विनी कुमार पंकज। मैं कहानी कहो ना, लिख के कहो ना, वीडियो बनाए के कहो ना, नाटक बनाए के कहो ना, सिनेमा बना के कहो ना, यह हमार काम है। और मैं झारखंड आंदोलन में रहलूँ और ये दूसर बेर है जब हम यहाँ अंडमान में आए ही। पिछला साल आए रही से गरीबी बुक फेयर रहे, पुस्तक मेला रहे और इस बार भी पुस्तक मेला रहे 14 से 22 फरवरी तक। और तसे फिर हमीन घूमे इन्हें होने गेली। यह जोहार हनुमान जे बनाएला सुशील, वह ओकरे संग के लेके घूम ली और 2-4 ठो गाँव गेली। ज़्यादा दिन तो हमीन ठीक नहीं रहे और तैयो हमीन अपन आदमी से भेंट घाट कर ली, लोग के बात के सुन ली, कहानी के सुन ली, गीत के सुन ली, उनकर का दुख तकलीफ है, यहाँ कर लोग कर का समस्या है। तो हमके तो एक एक चीज़ बुझाए के लिए, चूँकि हमार संगाल संगी मन हमसे पहले कहलें, खोवे बात कहलें, विनोद जी कहलें जे देश कर जानल मानल उपन्यासकार हैं, झारखंड कर ऊपर में उनकर पहल उपन्यास बहुत फेमस है। 3 ठो उपन्यास है, लेकिन पहल उपन्यास जो समर शेष है बहुत खूब लोग पढ़े ना होके। दूसर उपन्यास है वो मिशन झारखंड और तीसर है रेड जोन। उसने हम हो 1-2 ठो उपन्यास लिखूँ। सबसे नया उपन्यास तो यहाँ जोसेफ बाखला कर ऊपर है, जे जापानी आक्रमण बेरा जासूसगिरी कर रहे, ओकर ऊपर सुशील एक ठो बहुत बढ़िया वीडियो बनाए है, तोहरे देखले होबा, नहीं देखले होबा होले जरूर देखा कि कैसे झारखंडिया मन जापानी आक्रमण बेरा हियाँ ठाड़ा रहलें, नी भागलें और सब तरह कर मारपीट खाए के भी वो अपन जीवन के बचा लें। और जोसेफ बाखला कर बहुत योगदान है। वो 2 जन रहे, दूसर कर तो मुके एखन नाम नहीं आदावत है, दुयो दोस्त रहे जे आके जासूसगिरी कर लें। उनकर जासूसगिरी के चलते ही अंडमान बाँचलक। ये बात तोहरे जानला, ई अंडमान कर एक ठो बड़का इतिहास है। सेले मोय कहो ना कि मेनलैंड में आदिवासी मन नारा देवे ना, जल जंगल जमीन हमारा है, तो वहाँ जल कर मतलब है नदी, पोखरा, ढोड़ा, डाड़ी, चुआ, और यहाँ जल कर मतलब है समंदर। तो अभी तोरे यहाँ आए के आदिवासी के नारा के और बड़ा बनाला। तो अब इसन नारा होए चाहिए कि जल जंगल जमीन समंदर हमारा है। ई नारा भारत में आदिवासी लोग के होए चाहिए, है नी? तो अगर ई नारा बनी तो उकर से हमर हमीन मनकर यहाँ कर जे मूल आदिवासी मन है, जारवा, उंगे, सोमपेन, निकोबारी और जो 7 जना है सेंटिनली, उस सब के संग हमीन कर एकता बनाए के जरूरी है। तबे ही नारा बनी जल जंगल जमीन समंदर हमारा है। और हमीन बचाए ही, हमीन ई धरती के बचाए ही, ई टापू राइज के हमीन बनाए ही, ई टापू राज के जारवा मन बचा लें, उंगे मन बचा लें और ओके हमिन झारखंडिया मन आके बना ली रहे के लिए। तो ये आज जो यहाँ जेट्टी है, मेरीन है, पीडब्ल्यूडी है, रोड है, के बनालक और बनाए के बेरा के कर जान गेलक, हम इनकर आदमी कर जान गेलक। जब बुश पुलिस में रहे, रोड बनवैया काम में रहे, दोसर दोसर काम में रहे, वो सब जान दे रहे, शहीद हो रहे हैं। वो मन के शहीद नहीं कहल जाते यहाँ। और जो शहीद नहीं होला कांग्रेस से माफी मांगत रहे, उकर बड़का बड़का स्टेचू लगाए हैं यहाँ। तो इकाले हुआ थे। एकर एक ठो कारण है कि हम इन अपन इतिहास के नहीं कहा थी, हम इनके अपन के अपन इतिहास जाने के। हम इन जैसे मैं एक किताब लिखूँ यहाँ कर इतिहास पर रांची वाला है नी, वो ऑनलाइन भी भेटाई अगला महीना से। तो तोरे ओके पढ़बा होले जानबा कि 1918 में नहीं आई हमनी। हमीन जब ई टापू के जेहल बना लाए 1858 में, से घड़ी से हम इनकर आदमी है झारखंडिया मन। पहले संथाल आलाए, फिर 1900 में मुड़ा आलाए, फिर 1918 में मुड़ा उरांव खड़िया आलाए। तो हमीन पिछला 200 साल से यहाँ आली और यहाँ रह ली। पहले आली हमीन स्वतंत्रता सेनानी बन के, फ्रीडम फाइटर बन के, और फिर हमके मजदूर बना के लान लाए। तो मजदूर कोनो छोटा आदमी नहीं होवे। आदिवासी सोच विचार में कोई काम करना छोटा बड़ा नहीं होवे। लेकिन तोरे सोचबा कि तोर पहचान का है यहाँ अंडमान टापू में, इस टापू राइज में पहचान का है? खाली धंगर करे वाला, धंगरे करे के लिए नहीं। तोरे सब फ्रीडम फाइटर कर औलाद है का। फ्रीडम फाइटर रहे हमार बूढ़ा बूढ़ी मान से मन पहले आल है, वो मन के नाम मिटा दे रहे। के मिटालक? तोरे जानत होगा, हम ओकर नाम नहीं लेवल चाहिए। हाँ, तोरे मालूम है अच्छा के एखन राज में आ जाए, जो सबसे पाछे आलक एखन हम इनकर मालिक बनत है। तो अपन इतिहास के जाना, अपन भाषा के जाना, अपना संस्कृति के बचावा। हम इन संसार है कि हम इन क्रिश्चियन है कि हम इन मुस्लिम संग शादी ब्याह कर ली, तो हम इनका रिश्ता सबसे है। और हम इन के को कोई धर्म के छोट बड़ नहीं मानिल, धर्म के लेके हम इन लड़ाई नहीं लड़िल, जात पात के हम इन नहीं मानिल। इसे नहीं आदिवासी समुदाय। तो ये हम इनकर ताकत है और इस ताकत के बनाए के रखे है। और वो बनाए में भाषा सबसे जरूरी चीज है। तो जे मुड़ा मन है अपन मुंडारी बोला, जे उराव मन है कुड़ुख में गोठियावा, जे खड़िया मन है खड़िया में बात करा, लिखा पढ़ा हम इन मदद करब, जिसन की बंदना जी काल है नी। अगर तोरे आगे बढ़वा होले हम इन मदद करेब। पढ़ाई के लिए किताब बनाए के में, प्राइमरी स्कूल कर किताब बनाए के में झारखंड में हम इन बनाए और झारखंड में एखन चला थे हियाँ चली, खाली तो इन मन के जागरूक होए है। तो जो हियाँ संगठन है, चाहे अपन जीएल चर्च कर होए कि आरसी चर्च कर होए कि पेंटिकोस्टल होए या जितना भी चर्च है, उस सब चर्च में इनके भी ध्यान रखे है कि भाषा में पढ़ाई होए चाहे। उसमें जो रांची एसोसिएशन है, काले की रांची एसोसिएशन एकदम पोर्ट ब्लेयर में है। रांची एसोसिएशन में मोर सजेशन है कि उमन के यहाँ एक कोचिंग खोले के चाहिए, जे में हम इनकर छुआ मन कर आगे कर पढ़ाई, कोई इंजीनियर बनल चाहते, कोई डॉक्टर बनल चाहते, कोई या लाइब्रेरी, खाली डेरा नहीं कि आवे जाए के लिए सुता यहाँ है नी, सुते न खे जागे खाए। तो तोहरे जगा, तोहरे खुद जागा और अपन सभा संगठन के जगावा, और वो जागी होले तोहरे कर स्थिति बदली। तोहरे बहुत कष्ट में आ, तकलीफ में, कई जन कर पट्टा नहीं है, कई जन के सेटलर स्टेटस न खे, वो सबके एसटी कर स्टेटस के पहले तो तोहिन कर ई सब स्टेटस ले संघर्ष करे का है। अच्छा पढ़ाई, अच्छा रोड, अच्छा घर, नौकरी और स्वास्थ्य कर माने मेडिकल सुविधा, पानी कर सुविधा, बिजली कर सुविधा, राशन कर सुविधा। एसटी स्टेटस से पहले ई लड़ाई है। तो ई लड़ाई पे सबके ध्यान देवे का है, एक होके देख है। हम इन रांची से यही आसरा लेके आली, हम इनका देवा तोहरे के, हम इन खाली तोर मुलुक से आए ही तो हम इन तोहरे के सहारा देवा, तोरे साथ देव, तोरे साथ ठड़ा रहा, तो इनकर बात के मेनलैंड में पहुंचा। तो यही काम हमिन लिख के किताब से ये सब से हमिन कर सकिल, उकर से ज्यादा हमिन नहीं कर सकिल। लेकिन तोहिन कर हालत तोहरे ही बदलबा, जैसन पुरखा मन जीले उसने तोहरो मन के भी जिए कर अपन लड़ाई लड़े है। और ये लड़ाई में गोट्टा देश कर आदिवासी साथ है, खाली झारखंड कर नहीं, गोट्टा देश कर 10 करोड़ आदिवासी मन तोरे कर संग है। ये बात के तोहिन एकदम दिल में पक्का रख लेवा है नी। तोहरे अकेला न खा, यहाँ टापू पे कोई अकेला न खाए, न जारवा अकेला है, ना ओंगे अकेला है, ना ओराव अकेला है, ना मुंडा अकेला है, ना खड़िया अकेला है। गोटा देश कर झारखंडी ही नहीं, गोटा देश कर आदिवासी मन तोहरे साथ देवे। यह बात हमके कहे है। जय आदिवासी, जय अंडमान, जय भारत, जय जोहार। जय जोहार। तो दादा मन के मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ कि इतना अच्छा विचार कहला है और हमें के सपोर्ट कर रही है झारखंड साल है, तो हमें भी कोशिश करो कि दादा मन का सपोर्ट करो, मन के भी मदद करो। बहुत बहुत धन्यवाद। जोहार।